किरानो, मुंबई किरानो। वाह, वाह, छत्तीसगढ़ भी चल रहा है। क्या बात है। हाँ, यही चल रहा है। रील बनाई कि नहीं बनाई हुआ? नहीं, रील नहीं बनाती। छत्तीसगढ़ से कौन है? कोई नहीं है, पर मुझे छत्तीसगढ़ी आती है। छत्तीसगढ़ी आती है आपको? जबरदस्त। नोनी, तोर का नाम है? दीपिका। दीपिका यादव? नहीं, नहीं, मैं यादव वादव नो हंव। तो साहू? नहीं, नहीं, साहू वो भी नो हंव। ज्यादा हो। महतारी वंदन हो ले ले, हाँ। और तो फॉर्म ही नहीं भरा है भैया, तो। चल, एदरी चुनाव तोर फॉर्म भरबोन। हाँ। आज हम जानबोन छत्तीसगढ़ी म समोसा ला का कहिथे। कका, कमेंट करके बताता है, ठीक है ना? अगर तैं जानत होबे ता, नहीं जानत होबे त मैं तो लास्ट में बताबे करहूँ। हाँ, स्किप मत कर कका, 7 करोड़ के सवाल लास्ट में बताहूँ, ठीक है ना? बहुत ही शानदार और बहुत ही जानदार वीडियो रहने वाला है। मैम, आप कहाँ से हो? नागपुर से। नागपुर से? और यस। छत्तीसगढ़ में कैसे? यहाँ पे शादी थी, शादी में आए थे। अरे, तो हम लोग क्वेश्चन तो छत्तीसगढ़ वाला है। कैसे? छत्तीसगढ़ से कौन है? कोई नहीं है, पर मुझे छत्तीसगढ़ी आती है। छत्तीसगढ़ी आती है आपको? जबरदस्त, शानदार। 7 करोड़ के सवाल आपसे पूछते हैं हम। गाना वाना सुनते हो कि नहीं? सुनती हूँ, ज्यादा नहीं सुनती हूँ, पर अच्छा, एक आध ठो गाना थोड़ा गा दोगे क्या? कौन से? कोई भी गाना जो अभी ट्रेंडिंग में चल रहा है इंस्टाग्राम में। इंस्टाग्राम में जो ट्रेंडिंग में चल रहा है, वो गाना मेरे हस्बैंड को अच्छे से आता है, मुझे एक गाना आता है बस। तो बोल ही बता दो, गाओ। मेरा फेवरेट गाना है, अच्छा। पानी ले बबरी पानी, चूमे अंग अंग गोरा। वाह, वाह। कौन गाया है, कौन गाया है? सिंगर के नाम बता दो थोड़ा। सिंगर का नाम काफी दिन हो गए, अच्छा। अभी याद नहीं है फिलहाल में, लेकिन पहले वो ममता चंद्राकर के गाने बड़े चलते थे, तो मैं ज्यादा सुनती उस समय के आप हाँ, एक लोकेश साहू का एक गाना है, वो भी काफी अच्छा है। पीरित के आगी ला सुलगाई के, मन मंदिर के दिया ला जलाई के, कहाँ जावत हवस तेहा गोरी वो, अता पता बताई दे ना वो। बहुत बढ़िया, बहुत। लेकिन हम तो कोई दूसरे क्वेश्चन पूछने वाले थे। आप समोसा खाती हो कि नहीं? हम खाते हैं भाई समोसा। अच्छा, छत्तीसगढ़ी में समोसा को क्या बोलते हैं? समोसे को तो समोसा ही बोलते हैं, कुछ दूसरा तिनकोनिया बोलते हैं। तिनकोनिया बोलते हैं क्या? और कुछ दूसरा नाम है? I think so, मुझे नहीं पता। तो मैम, आपको पता है क्या? नहीं। हाँ, आप बोलो। नहीं, लास्ट हम वीडियो में देखोगे, पता चलेगा। नहीं, आप बताओ। नहीं, आप बताओ अभी। मैम लोग जानने की कोशिश करेंगे। हाँ। कलेवा। नहीं, नहीं। नहीं, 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 और कुछ दूसरा बोलते हैं। नहीं, वो तो छत्तीसगढ़ तो आती नहीं हमें। अच्छा। हमको मराठी। कहाँ से हो मैम? नागपुर से। नागपुर, सब लोग? हाँ, सभी नागपुर से आए हैं। अच्छा। शादी के लिए आए हैं, अभी 4 दिन हो गए हैं। तो छत्तीसगढ़ी व्यंजन कौन सा आपको पसंद है बहुत ज्यादा? छत्तीसगढ़ी व्यंजन तो पता नहीं अभी। अच्छा, छत्तीसगढ़ में क्या फेमस? छत्तीसगढ़ के? नहीं, नहीं, हमने सब्जी रोटी ही खाए हैं। अच्छा, कहाँ यहाँ शादी में आए? किसके शादी में? आपके क्लोज के? नगर, हाँ, क्लोज है, मेरे ननद के बेटे की। छत्तीसगढ़ी गाना तो सुनती हो? वो पानी रे बबली पानी, वही आता है। सब लोगों की वही आता है। हाँ, हाँ। अच्छा, तो नागपुरी गाना एक बार सुना दो। नागपुरी गाना, चंद्रा। ट्रेंडिंग में है। हाँ। ट्रेंडिंग में इंस्टाग्राम में बहुत ज्यादा। हाँ, ये है ना, रानो मुंबई की रानो। वाह, वाह, छत्तीसगढ़ भी चल रहा है। क्या बात है। हाँ, यही चल रहा है। रील नहीं बनाई हुआ? नहीं, रील नहीं बनाती, मुझे कुछ पसंद नहीं है। मैम, आप रील बनाई? तो सब लोग सरवा रहे भाई, लेकिन हम लोग क्वेश्चन कोई दूसरा था, क्या करें अब? हाँ, बोलिए ना, कौन सा क्वेश्चन? अच्छा। कौन सा क्वेश्चन है? हाँ? कौन सा है? छत्तीसगढ़ी में समोसा को क्या बोलते हैं? छत्तीसगढ़ी में, अच्छा, वही सवाल है क्या आपका? आप ही बता दीजिए। आप ही नागपुर में बता दो क्या बोले। समोसा। नागपुर में समोसा ही बोलते हैं। हाँ? हिंदी नाम है समोसा। मराठी में भी समोसा ही बोलते हैं। अच्छा। हाँ। लेकिन छत्तीसगढ़ी में कोई दूसरा बोलता है। अब वीडियो के लास्ट में पता चलेगा, सब्सक्राइब कर लो चैनल को, है ना? काका, तोर का नाम हवय? डोमन पुरेना। अच्छा, छत्तीसगढ़ से। छत्तीसगढ़ से? यस। कति बर गा? कौन जगह रहिथस? जय स्तंभ चौक। समोसा कैसे लगथे खाथस त? ठीक लगथे। अच्छा, ठीक लगथे का? हाँ। तो चल छत्तीसगढ़ी नाम बता दे काका। समोसा। समोसा छत्तीसगढ़ी मा का बोलथे? समोसा बोलथन। वो तो हिंदी नाम हे गा। तो छत्तीसगढ़ी हमन तो हिंदी में बात करथन। अच्छा, तो नहीं, छत्तीसगढ़ी में बोलत हवं। नोनी, तोर का नाम हे? दीपिका। दीपिका यादव? नहीं, नहीं, मैं यादव वादव नो हंव। तो साहू? नहीं, नहीं, साहू वो भी नो ज्यादा हो। नहीं, वहू नो हंव। अच्छा, कोई दूसरा चीज है? केवल नहीं, बता देना। अच्छा, दीपिका जी हमारे साथ। समोसा कैसे लगथे खाथस त? मोर फेवरेट हरे। अच्छा, फेवरेट है। एक नंबर, जबरदस्त। 7 करोड़ के सवाल बताए काका, है ना? छत्तीसगढ़ी में समोसा ला का बोलथे? तोर से ज्यादा कोई नहीं जान सके। बिल्कुल नहीं जाना। ए दादा, त समोसा क्लास लगात, त कैसे नहीं जानत? समोसा मांगबे त मैं नहीं जाना। तोर तो समोसा फेवरेट है दादा। हाँ। तोर से ज्यादा कौन जान सकत है? समोसा हरे। हैं? समोसा ल का बोलथे, बता चल। नहीं जाना। नहीं जाना। महतारी वंदन। हाँ, मिलथे। कतेकन? 1000। 1000। बढ़ना चाहिए कि नहीं बढ़ना चाहिए? बढ़ना चाहिए। अच्छा, तो लड़का मन ला कुछ नहीं मिला वो? तो वो मन ला मिलना चाहिए कि नहीं? खत्म कर दे, बंद कर दे, खत्म कर दे। तुमन देथव कि नहीं देव पैसा? हमन नहीं देवन दारू। काखर घर में तो एटीएम उटीएम थोड़े रखे? नहीं, एटीएम नहीं रखे हे। अच्छा, हाथ वाले? हाथ वाला। सही है। नहीं, एटीएम वाला हरन। अच्छा। ऐसे नहीं, एटीएम वाला नो हन, एटीएम वाला हरन। अच्छा। हाँ, लेकिन एटीएम यूज करे बर नहीं आवे। ऐसे का? सही बात है। इंस्टाग्राम चलाथस वो? हाँ, चलाथन। इंस्टा रील बनाथस? नहीं, इंस्टा रील नहीं बनावा। अच्छा। का नाम है तोर? मोना मानिकपुरी। अच्छा, रायपुर के हो? हाँ। लोकल रायपुर के हो? हाँ। समोसा खाथस? कभू कभू। अच्छा, कभू कभू तो? हाँ, मैं खुद बेचता हूँ भाई। हाँ, एक नंबर, एक नंबर, जबरदस्त, 7 करोड़ के सवाल। हाँ, समोसा छत्तीसगढ़ी में का बोलथे, तैं बता। तैं बेचथस, तोर से ज्यादा कोई नहीं जाने। नहीं, समोसा मोर दुकान में तो नहीं बेचों, बाकी आलू गुंडा, भजिया, बड़ा, ये सब चीज बेचता हूँ। चल बता, समोसा आलू गुंडा ल का बोलथे छत्तीसगढ़ी में? अब मोला तो समोसा आलू गुंडा ल वही बोलथे, अउ का बोलथे? नहीं, कुछ तो नाम तो अब पता नहीं है, वो जो बोलथे। समोसा बस के नाम है, और हाँ, एक ऐसे। हो गया काम। महतारी वंदन हौसला ले हा। मैं तो, मोर तो फॉर्म ही नहीं भरा है भैया, तो। चल, इधर चुनाव तर फॉर्म भरबोन। हाँ। नाम तो नहीं और? काजल। काजल, काजल यादव साहू। सागरवंशी। अच्छा, कहाँ के तुमन? यहीं रायपुर के। रायपुर लोकल, कौन सा कॉलोनी में रहिथा? कालीबाड़ी महिला थाना। अच्छा, समोसा कैसे लगथे आप मन ला, खाथव त? मैं तो खाबे नहीं करों समोसा। अच्छा, तैं खाथस? मैं सात्विक बन गई हूँ, मैं छोड़ दे हूँ, सब त्याग कर दे हूँ। अच्छा। बिल्कुल नहीं। छत्तीसगढ़ी जानथस ना? घर में छत्तीसगढ़ी बोलते हैं? बिल्कुल। अच्छा, तो चल बता, समोसा ल छत्तीसगढ़ी में का बोलथे? जेला खान नहीं तेला बताबो का? खान ही नहीं है, अपन दादी माँ से पूछा। आप मन ह। अपन दादी माँ से पूछा। दादी ही नहीं है। अच्छा, अपन नानी नाना मन से पूछा। नानी नाना भी नहीं है। अपन माँ मन से पूछा। अब भाई हो गे का? हो गे का? हो गे का? भाई वही बस ले जाना थे। का बोलथे ते बता लो नहीं अब। नहीं, हम समोसा खाबेच नहीं करन तो जानबो कहाँ से? अच्छा। त्याग कर दे। चल, ठीक है। सरकारी चाउर खाता? हाँ? सरकारी चाउर? हाँ? 3 रुपये वाले, 2 रुपये वाले?